रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सब रो घणो घणो स्वागत है दोस्तों। और आज आपने एड़ी एक मारवाड़ी चुटकुलो सुणावां। एक काशी रा पंडित जी हा और मारवाड़ रा पंडित जी हूँ टक्कर करी। मारवाड़ रा पंडित जी हा अनपढ़ और काशी आला हा पढ़िया लिखिया। तो देखो बां दोनों रे बीच रे मायने काई बात हुई, काई संवाद हुयो। बहुत ही बढ़िया मारवाड़ी चुटकुलो है दोस्तों, बड़े ध्यान लगार सुणजो। और कणे कणे दोस्तों टाइम नी मिले जण डेली नी चढ़ा सकां बात, बाकी लगभग म्हारी कोशिश आ ई रेवे कि रोज आपने अच्छी हूँ अच्छी और नई हूँ नई, बढ़िया हूँ बढ़िया बात सुणावां। तो बहुत ही बढ़िया मारवाड़ी चुटकुलो है, ज्ञान भी है और सब प्रकार रो सार और अर्थ भी है दोस्तों। तो बड़े ध्यान लगार सुणजो और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो और अपनो जो नयो चैनल है रावजी हरीश स्टूडियो, उणने भी साथे साथे सब्सक्राइब करता रहजो, ताकि उण माथे भी बेड़ो ही लारला चैनल हाथे भी दिखाता रहजो। और सबां ने म्हारी तरफ हूँ घणा घणा राम राम। और दोस्तों, अबे सुणो, थाने बहुत ही बढ़िया ज्ञान री बात सुणावां। तो सा काई बात बणी गौतम चंद जी के विद्या रो घर है काशी। है सा। काशी विद्या रो घर है, तो काशी रे मायने विष्णु दत्त नाम रो पंडित, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण रा जाणीकार। हाँ, हाँ, हाँ। 18 पुराण रा जाणीकार, तो बांरे चार लड़का अपने को विष्णु दत्त ब्राह्मण ने। वाह। और चारूं लड़का ने बहुत ही बढ़िया काशी विश्वविद्यालय में पढ़ाया है। पढ़ाया है। और चार वेद, छह शास्त्र और 18 पुराण रा बांने जाणीकार बणा दिया है। जाणीकार बणान कियो, लो बेटा, ओ मुलक, ओ संसार पड़ियो लंबो चौड़ो। हाँ। और बड़ा बड़ा गांवां में, बड़ा बड़ा शहरां में जाओ। जाओ। और कठी रामायण रो मास परायण एक महीनो पढ़जो। हाँ। और गांवड़ा ने कम टेम है तो नवान्न परायण 9 दिनां में रामायण हुणाई देजो। जय हो। और कठी भागवत कथा करना शुरू कर देजो। जय हो। कठी नैनी बाई रो मायरो, कठी नरसी भगत री कथा। वाह। और बेटा मोटियारो 12 महीना 2 साल। हाँ। और 3 साल बढ़िया फिर गांव गांव, शहर शहर कथा करना आवो नी। हाँ सा। बित्ता रे मायने चारूं भायां रे ब्यावड़ा होय जाई। आ भाई बढ़िया रुपया कमा लावो, जणा बढ़िया समाज री पढ़ी लिखी लड़कियां करूं म्हारे बेटा रो बढ़िया रिश्तो। रिश्तो। और चारां रे बढ़िया पढ़ी लिखी लावां बीनणियां। बढ़िया बणाऊं चारां रे मकान। मकान। एक एक लियाऊं बढ़िया खुंडी बीकानेरी री भैंयां। भैंयां। और बढ़िया राठी गायां। वाह। और बेटा बढ़िया गायां री सेवा करजो। जय हो। और दूध घी जीमजो और बेटा टाबरां ने रमाजो, मौज करजो। बस, बस। और बड़ा ब्राह्मणां बेटा पढ़िया लिखिया हाँ। हाँ। और अपणे तो भाई जबान में लक्ष्मी बसे। बसे है। मुख में लक्ष्मी रो बासो है। हाँ। तो अपने को पंडित जी ब्राह्मण हुया। वाह। और राव जी हुया। और आंरे तो सब बोली माथे खेल है। खेल है। कह्यो जीभड़ली अमृत बसे, जे कोई जाणे बोल, बिष बासगरा उतरे, भाई जीभां तणा हिलोळ। हिलोळ। कौवा किसका धन हरे, कोयल किसको देत, के इण जीभिया रे कारण जग अपणो कर लेत। तो गौतम चंद जी, जबान में विष है, जबान में अमृत है। अमृत है। ए चारों लड़का अपने को वेद शास्त्र पुराण रा चार थैला भर लिया। भरिया है। चारों भाई खाखा में घाल लिया। अर आपणा कपड़ा लत्ता सामान ले परा। हाँ। और एक काशी ज्यूं रवाने हो गया है। अबे धर कूचां धर मजलां, धर कूचां धर मजलां। जय हो। अर बेवता बेवता, अर अपने को मारवाड़ में आया। गया है। अबे मारवाड़ में आया, बड़ी भारी नगरी। आहा। और उण नगरी रे मायने बगदू महाराज रेवे। वाह, बगदू राम जी। अब बगदू महाराज आपने को स्कूल रे कदी लारा कर बिया नी। वाह। माड़सा हूँ कदी रामा सामा करिया नी। वाह सा। पांच बेटा महाराज रे, एक हिरीका। ओहो। छठा बावजी खुद। लो। और डांग रे जोर हूँ काम चलावे। वाह भाई वाह। और पहला गांवां में पढ़ियो लिखियो लाधतो हो को नी। ज्यूं आपने को नेड़ा नेड़ा 12 गांव। हाँ। 12 गांव में ब्याव शादी, मौत मरतंग, हाँ। कोई काम पड़तो तो पहला बगदू महाराज ने बुलावता। बस। और बगदू महाराज कह देता जिकी अक सिरी, बांरी बात ने कोई उथेपतो को नहीं। आ कोई नी कहतो कि नी, आ बात सही नी है, कि झूठी है, कि गलत है। हाँ। ई तो डंको जमियोड़ो महाराज रो। है, अवड़ो देवणियो होईज। अच्छा, 12 गाम ही बगदू महाराज ने अवड़ो देवणियो हो को नी। पांच बैठा मोटियार डांगबाज, छठा महाराज खुद। लो। प्रेम ऊं मानता तो ठीक है, नी आगले ने डांग रे जोर ऊं मनाई देता। अब यूं करता करता गौतम चंद जी 12 गांव रे बीचों बीच में जको मोटो गांव हो। वाह। उण गांव में बे काशी आला चारूं ब्राह्मण आया गया है। हमें चौवटे रे मायने बहुत ही बढ़िया ठाकुर जी रो मंदिर। है। आगे मोटो नीम आपणे को मोटो बड़ पीपळ लागोड़ो। आ गहरी छिया। आ गहरी छिया, मंदिर री चांतरियां 20 बाई 20 री बणियोड़ी। वाह। आगे मैदान पड़ियो। ओहो। ए चारूं काशी आला ब्राह्मण कियो रे भाईड़ा, ओ ताको जोरदार बणियो है। गांव ही बढ़िया धार्मिक है, नेड़ा नेड़ा छोटा मोटा 12 गांव है। हाँ। 12 गांव री ढूक है, अठे भाईड़ा चौवटे में चाकरिया रो मोको मिंदर रो जोर है। स्टेज बढ़िया बणी। हाँ, स्टेज बढ़िया बणी, बढ़िया 7 दिन कथा करां। हाँ। अर भाईड़ा उगाई जोरदार आपण होय जाई। ए आई मिंदर में ढाळो करियो। करियो है। तो पुराणी टेम रे मायने गांव जागीरदार ठाकुर साहब वेता, चलता मुखिया पाग बंधिया चौधरी वेता। हाँ। ए पाग बंधिया चौधरियों मिलिया, चौधरियों मिले, और गांव जागीरदार ठाकुर साहब मिलिया। हाँ भाई, आज्ञा लेणी जरूरी। और कियो सा भाई, परमिशन लेणी जरूरी। बिल्कुल। बिना परमिशन गांव में रुक सकता को नहीं। ए कियो भाई, चार मुखिया गांव रा चौधरी वे पाग बंधिया बांरूं राजा साहब हूं आपां ठाकुर साहब हूं रजा ले लां। वाह। बांरी अनुमति बिना तो भाई गांव में कथा कर सकां को नहीं। अबे जाय मुखिया हूं बात करी है। ओहो। ए चौधरियां ने ले ठाकुर साहब कने गया। ठाकुर साहब कियो सा देखो थे काशी हूं आया हो। वाह। बहुत बढ़िया काम करियो। वाह। अर म्हाने ठा के भाई काशी रो पंडित बात बताई दे, उण हूं ऊंची बात कोई हिंदुस्तान का दुनिया में हुरज रे भंवरे हेटे बता सके को नहीं। हाँ, थे पढ़िया लिखिया हो, अर काशी हूं आया हो, बढ़िया ज्ञान हुणावो, म्हाने शास्त्र पुराण हुणावो। हुणावो। पण म्हारे अठे 12 गांव में चले बगदू महाराज री। हाँ, हाँ, हाँ। बगदू महाराज ने पूछिया बिना म्हे पांवडो ही भरां को नहीं। अगर थे बगदू महाराज हूं हला जाणीकार हो, वाह। तो म्हे कथा करावां। अच्छा। अर बगदू महाराज रे जिते जाणीकार हो, जणा म्हाने तो बे महाराज एक ही घणा। घणा। अर जाणे जेड़ो ज्ञान म्हाने बगदू महाराज हुणाय देवे। आ बात कर अर गौतम चंद जी बे पांचूं ही जणा काशी आळां ने कियो थे मिंदर में बैठा रो। हाँ। अर म्हे बगदू महाराज ने पूछन आवां। पूछां। ए चार पाग बंधिया चौधरी न गांव ठाकर साहब अनार सिंह जी। वाह। ए सीधा बगदू महाराज री ढाणी जाता रिया है। हमें गांव बारले पाड़े ढाणी, चौमासा री टेम भादवा रो महीनो। महीनो। ए महाराज आपणे को ढाणी रे मायने रेवे। रेवे है। ए जार पांचूं बगदू महाराज रामा सामा करिया। करिया। बगदू महाराज राम राम, के राम राम, राम राम, राम राम। हाँ, हाँ। ओ हो, आओ गांव ठाकर साहब। हाँ। अर पाग बंधिया चौधरी। आओ। ओ हो हो, आओ सा, आओ सा, आज कीकर आणो होयो? आशीर्वाद। बोलिया, आवां कांई बाबजी, चार काशी रा ब्राह्मण आया है। ओहो। और बहुत पढ़िया लिखिया, बे केवे, म्हे थारे गांव में भागवत कथा करां। हाँ। जको म्हे थाने पूछण आया भाई, कथा करावां कि नी करावां? हाँ, हाँ, वेदिया आया। हाँ, जणा म्हां कियो भाई, म्हाने बगदू महाराज हूं थाने टक्कर करणी पड़ी। वाह। अगर महाराज ऊंचा जाणीकार हो, जणा तो कथा बांच लेजो। वाह। अर बगदू महाराज कम जाणीकार हो, जणा म्हारे राज न बगदू महाराज वालो ज्ञान ठीक है। अच्छा, दूजो नी होणा। दूजो ज्ञान म्हाने लेणो को नी। जको महाराज थाने बांरूं टक्कर करणी पड़ी। हाँ। अर म्हां तो सब हां गांव रा 12 गांव रे अनपढ़। अनपढ़। अबे पढ़ियोड़ो पढ़ियोड़ो मिले अर ज्ञान री टक्कर टक्कर करे नी। तो ठा पड़े। जणा बांरी दोनां री ठा पड़ जा कि भाई ओ पढ़ियो लिखियो ज्यादा है कि ओ ज्यादा ओ है। काशी आळां रो गौतम चंद जी नाम लियो। वाह। अरे बगदू महाराज मन में होच्यो, रा रा मरिया कोई नी रे बेटा, कठूं आया है। अरे काल। हाँ, कठूं आया, काशी कित्ती अलगी ठेठ यूपी में री है। ठेठ अठे आयगा। हाँ, विचे कित्ता गांव, हाँ, कित्ता शहर, हाँ। हाँ, हाँ। जे म्हारो एरियो एरियो बारे गांव रो छोड़ देता, और बाकी दूजे एरिया में कित्ती कथा करता, अने कुण मना करता? पण अठे आया। ए म्हारे एरिया में आया, और जे आपणूं बत्ती ज्ञान चर्चा बातां बताई दी, हाँ। तो आपणो बारे गांव में मान उतर जाई, रापड़ियो हो जाई। ए रापड़ियो वे न पोल बड़े खुल जाए। ए लोग के कीं जाणे को। बे काशी वाला कह, देख सा जाणे बगदू महाराज तो दो किताबी पढ़्योड़ा को नी। क्यों बगदू महाराज ने डाक, बे तो बोले शास्त्र ऊं। संस्कृत रे माई। बात करे तो ही करे संस्कृत रे मायने। हाँ, हाँ, हाँ। और लेख बिना और शास्त्र रे अध्याय बिना तो बे भी को नी। महाराज जको जिंदगी में कदी शास्त्र रे नेड़े ही बड़े बगदू महाराज बिया को हाँ, नी, हाथ ही लगेड़ो को। बगदू महाराज ने डाक, काशियाड़ा तो बे दो पॉइंट में आपणे हराई दी। वाह। आपणी जिंदगी भर री जमायोड़ी पैठ है जिकी उड़ जाई। ए आपणे को झोपड़ा में बाण परा। अच्छा। अर बगदू महाराज गांव रा पगबंधिया चौधरियां ने, ठाकर साहब ने कियो, साहब ठिकाणे रा आदमी हो। ओहो। अर चौधरी है तो भाई आज राजा साहब री सभा में विराजण आला है। वाह। अर हमेशा न्याय करण आला है। ऐसा। आप गांव जागीरदार हो, बारे गांव रा धणी हो। ऐसा। और देखो, ए बारला मिनखां रो कोई विश्वास है को नी। ए केवे भाई म्हे काशी रा हां। हाँ, पण अब आंरो कांई ठा, आपणे पतो। हाँ, कोई छाप थोड़ी लागोड़ी। भाई, आंरे कठी सील लागोड़ी है कोई नी के काशी रा ईज है। अच्छा। कठी बैठा रुळता रोवता आया है। हाँ, हाँ। ए जे गांव रे मायने कोई गलत काम करन निकलगा, रात रा न आयगा। हाँ भाई, कोई चोरी। ए जे कोई उल्टो काम होगो, जे गांव री कोई छोरियां ने लेन आयगा। तो जवाबदारी कुण ले? तो बोलो थे मुखिया आदमी हो, लेवो गारंटी? है, है, है। गारंटी रो नाम लियो और के पगबंधिया चौधरी पाछे हट गया। और नहीं सा, आप तो ठाकर साहब भी पाछे हट गया, नहीं भाई, असंध आदमी री कुण गारंटी ले? हाँ भाई, जम बराबर वे असंध। तो बगदू महाराज कियो, देखो, आपणो देसी ज्ञान है नी मारवाड़ी। इणी ओड़ को वे। इण देसी ज्ञान री ओड़ वे को नी। और मैं म्हारे जकी नूं थाने कमी कीं राखूं कोनी, ज्ञान देऊं नी तो। हाँ, हाँ। ओ काशियालो ज्ञान नी, ए आपणे काम रो नी है। अच्छा। बे बोले संस्कृत में, आपां बोलां मारवाड़ी में, अच्छा। अर बारली आपणे पल्ले पड़े को नी। म्हारी मानो जणा जाने कह दो भाई आगे जाता रहो। गांव घणा ही है। ए बड़े गांव घणा ही है, म्हाने तो अठे बगदू महाराज है पढ़िया लिखिया, थारे हाँ। काशियाला ब्राह्मणां री म्हाने जरूरत को नी। ए बोलिया, चलो कीं कोनी बाबूजी, थां कह दियो जणा आळ तो कराई देवां। अच्छा। पण हगळा गांव रे बात तणगी के बगदू महाराज ऊं काशियाला टक्कर करावां। हाँ, आपस में भेंट कराओ। भाई थारे ज्ञान री टक्कर कर लेवो नी घंटो 2 घंटा जणा म्हाने विश्वास हो जाए। विश्वास हो जाए। म्हे आज तक बगदू महाराज थारी बात मानी है। मानी है। अब 2 घड़ी तो टक्कर करने वाली बात तो थाने माननी पड़ी। हाँ, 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 हाँ। अब बगदू महाराज ने ठा के टक्कर करां कांई? हाँ, आपां जाणां कोनी। महाराज कियो तो ठीक है सा, जणा थे हालो गाम में। हाँ, हाँ। अर आज तो म्हारे काम है। जय हो। सुबह दिन होगे पूरे गांव में हेलो कराई देजो, गांव भेळो कर लेजो। अर मैं आ जाऊं और काशियाला ने म्हारी टक्कर कराई देजो। सुबह 10:35। सुबह 10:35 माथे पूरो गांव भेळा जाजो और मैं आ जाऊं। हाँ, हाँ। हमें सा इतो कह परो और गांव ठाकर साहब और चारूं चौधरी गांव में आयगा है। वाह। और बारे गांव में हेलो करा दियो है। हाँ भाई, काशियाला ने कियो सा, म्हाने बगदू महाराज ऊं टक्कर करनी पड़ी। वाह। अगर थे ज्ञान में म्हारूं ऊंचा निकलगा तो थे कथा कर देजो। जय हो। काशियाला कियो ठीक है। हाँ सा। आपणे चार वेद, सात शास्त्र, 18 पुराण कने। बगदू महाराज पूछ जिकी बात बताई देवां। वाह। अब बगदू महाराज ने ठा के शास्त्र, आपां कोई बूढ़ियां कनूं हुणियोड़ी बात करां। हाँ सा। तो बे तो इता इता मोटा गांठड़ा बांध्योड़ा हाथे वेद पुराण रा। एन मौखिक बळे याद। एर मौखिक बाने याद है, शास्त्र तो आपां बाने जीत सकां को नहीं। स्कीम तो दूजो करनो पड़ी। हाँ, कोई नवो ज्ञान बढ़ाओ। हाँ सा। अब गौतम चंद जी मार साहब आपणे को सुबह विचार करे बगदू महाराज। जय हो। ए दिन रा बैठा, ए ब्राह्मणी बोली, लो महाराज, बस सुबह कांई टक्कर करो? बताई दो। घरां ने चारूं पांचों छोरां ने ठा है, मने ठा है, थे तो कीं जाणो को नहीं। अर बे है काशीवाळा पढ़िया लिखा, थाने हराई दे, आज तक री जम्योड़ी पैठ है जिकी जाती रही। आ कई न बगदू महाराज कियो, रुकी हूँ, मैं पैठ जाण दूं। थने ठा है, बरसाट लिया हूँ। वाह। ए यूं दोनूं लोग लुगाई बैठा बातां करे, जिते गौतम चंद जी मोटी एक काचरा री बेल चढ़ियोड़ी झूंपड़ा रे माथे। वाह। ए मोटा मोटा काचर लागोड़ा आपणे को। जिते महाराज बगदू महाराज री फुलड़ी बकरी फिरती फिरती आई गी है। नाळा। वाह। अर चढ़ परी, अर पकड़ बेलड़े मूंडे रे मायने, अर उण बेलड़ी ने खांची। खांची साइड। के बोलियो, झड़ ड़ ड़। बाबा। भगतू महाराज के, हे ले ब्राह्मणी, आ एक किताब तो बण। ओ एक शास्त्र आयगो। ओ एक शास्त्र बणगो, कांई के झड़। झड़ ड़ ड़। खट महाराज याद कर लियो है। के बकरी मूंडे में घाल काचरो दियो बटीड़ न के बोलियो, बरड़। बरड़। महाराज के, ए ले ब्राह्मणी, आ दूजी किताब बण गी है। पहली झरड़ न दूजी बरड़। बरड़, दो शास्त्र तो मिलगा। हाँ, जिते वो आधो काचरो मूंडा में रियो। हाँ। आधो बकरी रे राब मूं पड़ियो रे नीचे महाराज रे पाणी रो घड़ो पड़ियो। पड़ियो। अर बीं घड़ा में पड़ियो काचरो बोलियो डबंद। पाणी रे मांय। महाराज के, ए ले, ए तीन किताब याद कर ली। हमें काशी आळा ब्राह्मणां ने कांई बारां लारला भाईजी आ जा तो काढण दूं को नहीं। ब्राह्मणी कियो, देखो महाराज, बा तो मैं सुबह टक्कर करियो ठापर। हाँ, म्हारे पल्ले पड़ी कोनी। हाँ सा। अच्छा। ए महाराज, सुबह रवाने हुया अर होच्यो रे भाईड़ा, काशी आळा है जका ते पढ़िया लिखिया। अच्छा। बांरे कने वेद पुराण घणा है। अन आपां जो अंगूठा छाप। आपां जको कने कोई शास्त्र पुराण टीपणे रे अलावा कीं हो कोनी, टीपणो महाराज पढ़ियोड़ा हा कोनी, खाली लावता लावता हा। हाँ, राखता खाली। खाली खड़िया रे मांय जावता फिरता जठे आपरे थैला में राखता हा। अच्छा। काढन आगे मेलता, बाकी बातां है मोखी की बतावता। बतावता। अब गौतम चंद जी बैता बैता कांई करियो, रस्ते में एक हूकोड़ो मोटो लिखतरो पड़ियो। ओहो हो। ओ महाराज रो खो मत अंगोछियो। अरे। उण अंगोछिये रे मायने एकदम बढ़िया लिखतरा ने पलेटन खाख में घाल लियो है। आगे पूरा 12 गांव चौट में भेळा हुयोड़ा। 10। ए काशी आळा चारूं ही दरी बिछायोड़ी, चाकरी माथे चारूं ब्राह्मण बैठा अडीके है। अडीके। के भाई कणा भगतू महाराज आवे। हाँ। और कणा टक्कर करां। करां। अब आई परा, अर भगतू महाराज हामी बैठा, और गांव रा कियो, ला महाराज हमें पूछो। हाँ। भगतू महाराज के, पहला मैं पूछूं, और पछे आने के जो थे पूछ ले। पूछ ले, पण बारी पहला म्हारी। पहला भाई बारी म्हारी है। हाँ, हाँ, हाँ। ए काशी आळा कियो, सा कीं कोनी है, अठे रा जाया जलमिया है। अच्छा। रहवासी है, पहल थारी। बस। पहला थे पूछो, पछे मैं पूछां। वाह। भगतू महाराज बोलते ही बोलिया के पुरसा पुरसी सूं। वाह। इणरो कांई अर्थ हुयो? हाँ, बताई दो। ए काशी आळा बो बिण हामी झांके। हाँ। बो बिण हामी झांके, पण जवाब आयो को नहीं। पुरसा पुरसी सूं। सूं। हमें सूं रो कांई मतलब है? कुण बतावे? बो बिण हामी झांके, कियो रे भाईड़ा, आपणे पिताजी विष्णु दत्त काशी में पहला नंबर पंडित है। हाँ। पण आ पुरसा पुरसी सूं आळी जकी कथा ही, आ लारे राख। आ लारे राख दियो, शास्त्र आपां ने पढ़ायो को नहीं। भगतू महाराज के, लो, कांई झांको, एक दूजे रे हामी बताओ। बोलो। बोलिया महाराज, भळे कोई दूजोड़ो पॉइंट। बोलो। बोलियो, पॉइंट म्हारे कने चार ही है, एक तो पूछ लियो। हाँ, हाँ। और तीन पॉइंट भळे है। वाह। किया कि एक तो झरड़, हाँ, हाँ। एक बरड़, हाँ, हाँ। एक डबक। हाँ, ए बताई दो। ए तीन कड़ी रो अर्थ बताई दो, चौथी आ चारां रो अर्थ बताई दो। अच्छा। और 12 गांव रा लाटा वे जको हगळा थारा। पूरा ही बड़ा। मैं भळे जजमाना में कदी घरूं बारे निकलूं को नहीं। 12 गांव रा म्हारे लाटा आवे नी। बे थारा। बे चारूं ही काशी आळा रा थारा, थे ले जाजो। ए हे हे हे। हमें गौतम चंद जी बे लाई परा मोटा मोटा गांडा। वाह। हमें खोल खोल वेद पुराण काढे तो बां में झरड़ बरड़ न डबक रो कठी अर्थ लादो को नहीं। टोपी अपाड़ ली, पानो पानो शास्त्र पुराण रो होद लियो, पण हमें महाराज रो ऑटोमेटिक शास्त्री बात बा कठे लादे। लादे। अबे पुराण, उपनिषद, व्याकरण, वाह। अर छोटा मोटा इतिहास छप्योड़ा बे होद लिया, पण झरड़ बरड़ और डबक रो कठी अर्थ लादो को नहीं। ए काशी आळा 3 दिन खपिया। ए हे हे। भगतू महाराज कियो, आराम हूँ होद लो। हाँ, नेचो। म्हारे देखी नु 7 दिन री छुट्टी है। ए लो। आ इती के महाराज तो घरे जाता रिया। वाह। घरे भी रोम लगा बे काशी आळा कियो, बाबूजी खाक में कियो शास्त्र है, बताओ तो खरी। ऐसा। भगतू महाराज कियो, ओ शास्त्र है कंटक चूर्ण। वाह। हैं? कंटक चूर्ण। ओ शास्त्र है कंटक चूर्ण, इणी बात है काशी आळा कांई विश्व रा जे पंडित भेळा हुगा वो, बताए। तो भगतू महाराज री बात रो जवाब दे सको को नहीं। हमें गौतम चंद जी 12 गांव रा ताळियां देन हंसिया। आ रा रा वा रे भगतू महाराज, वा रे भगतू। महाराज। अर इत्ता दिन आपां ने आ ठा नी ही कि आपणे बगदू महाराज इत्ता जाणीकार है। हाँ भाई, काशी हुई हल्ला। भाई, ये तो पढ़ियोड़ा पढ़ियोड़ा टकरीजिया जणा ठा पड़ी। पड़ी है। आपां इत्ता दिन कांई जाणता कि बगदू महाराज तो खाली जबान ऊं ज केवे है। अनपढ़ आदमी। अनपढ़ आदमी है, मौखिक बातां बतावे। वाह। पण आज ठा पड़ी आपां ने बगदू महाराज जेड़ा जाणीकार तो नेड़े नेड़े राजस्थान में लादे को नी। देखो, चार कड़ी पूछी। हाँ। अर काशी आला टोपी अपाड़ दी, दिन तीन हुया है। लो। हगळी किताबां फुळ ली, पण बगदू महाराज री बात रो जवाब आयो को नी। ए बेचारा 5-7 दिन गौतम चंद जी पानो पानो फरोलियो। अरे। ए बोलिया, बाड़ा, कंटक चूर्ण शास्त्र लारे रेगो। लारे रेगो, आंखियां ताण ताण। 7 दिन हो दिया, हातवें दिन बगदू महाराज आया। वाह। के बोलो भाई, म्हारी बात रो जवाब मिलियो? अस। बोलिया, महाराज, नी मिलियो। लो। नी मिलियो, जणा शास्त्र पुराण नी, ए अठे मेल दो मिंदर रे मायने। ए रवाना हो जो। थाने ठा है, म्हारे एरिया में बड़नो हो रो है, अर निकलनो बड़ो दोरो है। मैं महाराज होची एड़ी करां ने घालां दबक जो के जिंदगी में भळे कणाई पाछा नी आवे। अपणे एरिया में आवे कोई नी। बस। ओ तो ठागो जमगो, मन में होचे। हाँ। ताको पीगो और बकरी झूंपड़ा माथे नला दिया। हाँ। और जळ बळन डबक आलो ताको पीगो जणा नी अपणी तो पोल खुल जाती। हाँ? अमे महाराज ने रीस आई है, ए हगळा शास्त्र पुराण मिंदर में मेल, वाह। ठोक ताळो और चाबी जेब में घाल लेवी है। अमे सा गौतम जी, किनी माँ है रूंठ मोलई जो महाराज कनूं चाबी मांगे। वाह, हिम्मत। अच्छा, पत्थर चिरे बगदू महाराज रा। वाह। आ चाबी जेब में घाली, काशी आला रा बे बढ़िया भगवा चादर चोळा हा बढ़िया सफेद। वाह है। क्यों मतलब काशी रा पंडित ब्राह्मण हा। हाँ, भारी कपड़ो पेरता हा। वाह। महाराज कपड़ा ही खोलाई दिया, खाली कचिया कचिया राखिया। अर हकन हाथ पोती ही जको हगळी खोय लेवी है। ए चारी बो बिनू आगे रा, बो बिनू आगे। आगे। अमे नाटोड़ा जाय काशी जकी ने ऊभा ही रिया को नी। ए नाटा नाटा काशी गया विष्णु दत्त पंडित रे खने। वाह। और पिता पूछे, रे बेटा, कांई बात हुई? हाँ। अर यूं कीकर हालात? हाँ, इण हालत हूं आया पाछा। शरीर माथे रकम भाव नी, जेब में पैसो नी, जेब कठूं वे खने का भाई कोई। वाह। हाँ, कच्छा कच्छा पेरणे वास्ते बे चेक रा पेला कच्छा वेता गोडा गोडा हाणी। वाह। ए चेक रा गोडा गोडा हाणी कच्छा पेरणे वास्ते चारां रे। वाह। ए रारा तो चादरां चोळा ही खोस लिया है। विष्णु दत्त कियो रे, म्हारा बेटा वे परान गाबा खोवान आयगा। ए बेटी। ए बोलिया, पिताजी, थां म्हाने घणा ही पढ़ाया, हाँ। पण थां कंटक चूर्ण शास्त्र लारे राख दियो है। ए रेड़ा 12 गांवां री एक एड़ी मामलो हो। हाँ, हाँ। अर 12 गांवां री ढूक ही, एक गांव रे मायने 12 गांव रा जागीरदार एक हा। हाँ। 12 गांव रा पंडित भी एक हा बगदू महाराज। हाँ। और बांरी नगरी में गया जको म्हारा शास्त्र पुराण हगळा खोस लिया है, मीटिंग में मतो। अच्छा, मीटिंग में हारगा, चार प्रश्न पूछिया बगदू महाराज, म्हाने जवाब आयो कोनी, अर म्हारा शास्त्र हैंग खोस लिया। मिंदर में मेल बगदू महाराज चाबी घाल ली जेब में, वाह। अर गाबा रुद्र खोलाई दिया। वाह। के आइंदा सूं भळे कोई पढ़िया लिखिया ब्राह्मण टक्कर करो को नी। तो बेटा, तो एक बार खाक में एक छोटो शास्त्र हो। वाह। उगाड़ तो म्हाने बतायो कोनी, माथे अंगोछियो पलेटियोड़ो, पण जावता ने म्हां पूछ्यो जणे कियो है कंटक चूर्ण। हाँ, खाली टाइटल बतायो। तो टाइटल बतायो, उणो खाली मेन हेडलाइन ही नी शास्त्र री। वाह। बा बताई के ओ शास्त्र है कंटक चूर्ण। हाँ, वो ऊपरला पाना में नाम है जको। हाँ सा, बाकी खोलन म्हाने बतायो को नी। ओ पिता विष्णु दत्त ब्राह्मण कियो, वाह रे बेटा, वाह रे भोळा, वाह रे भोळा। म्हारा बेटा वे परा थे काशी रा पंडित ब्राह्मण पढ़िया लिखिया वे परा थे बगदू महाराज कनूं गाबा खोवान आयगा। ओ हो हो। बोलिया सा, म्हाने तो चार कड़ी पूछी पुरसा पुरसी सूं। सूं। अरड बरड जरडन डबक। लो। अर म्हां तो आड़ गया। टोपी पाड़ दिया, पूरा शास्त्र हो दिया, पण आ बात लादी कोनी। हाँ, मैं तो ही कोनी। विष्णु दत्त कियो, हालो म्हारा हाथे, बे बगदू महाराज कठे है? वाह। अर मैं जवाब करूं। लो देखो। तो गौतम चंद जी, विष्णु दत्त कितो हो तो काशी रो पूरी विश्वविद्यालय रो हेडमास्टर। अरे बूढ़ा आदमी जाणकार। अरे बूढ़ा आदमी बड़ा जाणीकार। हाँ। और काशी में बैठा अनुमान लगाई लियो महाराज रे खाक में कोई शास्त्र हो को नी। कंटक चूर्ण मतलब विष्णु दत्त समझ गया। अब चारों ही छोरां ने बढ़िया नया कपड़ा पहराया, खर्ची ले ली है। हाँ। ओ बढ़िया रथ ले लियो, चढ़ने वास्ते चार बढ़िया सफेद घोड़ा जुतियोड़ा। जुतियोड़ा है। ए चारों ही बैठा और मांई विष्णु दत्त ब्राह्मण बैठा है। ओहो। और काशी ज्यूं रवाना हो गया है। हमें बहता बहता सीधा प्रभात नगर पहुंच गया। आया प्रभात नगर। वाह। ए ठाकुर साहब, चौधरियों मिलिया न कियो सा करो सुबह 12 गांव भेळा। भेळा। अर बुलाओ बगदू महाराज ने। ओहो। और ठा पड़ी बाने सूचना देवो कि काशी रा मेन हेडमास्टर है जको आया है। आया है। अब एक जणो गामूं दौड़ियो दौड़ियो जान बगदू महाराज ने कियो, साहब, ए चारों छोरा नी। वाह। बांरा पिताजी आया है विष्णु दत्त नाम रा ब्राह्मण काशी ऊं। ओहो, हेडमास्टर। हाँ, बे कयो छोरां ने तो दबकी देन बगदू महाराज काढ दिया, हाँ। पण मने काढ सके को नी। काशी रा विष्णु दत्त रो नाम हुणियो। तो नाम तो बगदू महाराज रे हुणियोड़ो। हुणियोड़ो। बगदू महाराज होची रे भाईड़ा, छोरां ने तो आपां धमकी देन डरा दिया। ओ बड़ो काशी रो विद्वान है। हम के रापड़ियो का? हाँ, ओ विष्णु दत्त ब्राह्मण पूरी काशी रो हेडमास्टर है, जणा होचो तो हगळां रो गुरु है। गुरुजी आया। गुरुजी भाईड़ा नी दबिया तो पोल निकळ जाई। पण जो भाई भगवान करी ज्यूं वे। ओहो। ओ जको सूचना देवणे गियो नी। अच्छा। उणने लारे लारे विष्णु दत्त माठी बाजरी बधियोड़ी ताळा छेक। वाह। आसोज रो महीनो। ओहो। क्यों छोरा काशी गिया और बुलान पिताजी ने लाया जिते भादवो निकळ गो। हाँ, हाँ, हाँ। अबे नौरता चले, काकड़िया मतीरा पाकोड़ा खेतां रे मायने। वाह। ताळा छेक बाजरी ऊभी ही। ऊभी है। ओ महाराज ने सूचना देवणे गियो, उंडे में चारूं छोरां ने तो मिंदर आगे बांध दिया। लो। विष्णु दत्त ले लोटो, लोटे रे मिसूं गौतम चंद जी निकलियो। वाह। विष्णु दत्त लोटो ले, लोटे रे मिसूं निकलिया, बेता बेता। हाँ। अर वा महाराज वाली झोपड़ी ने खेत देख लियो है। महाराज लुकता, लुकता, लुकता। वाह। अरे होळे के बगदू महाराज रे ठेठ झूंपड़े रे बाड़ रे लारे जाता रिया। बाड़ रे लारे लुकिया, अर बो गांव वाळो आदमी महाराज ने सूचना देन जिमी निकलियो। वाह। अर जिमी ब्राह्मणी देखन बोली, बगदू महाराज, हमें थारी पोल खुल जाई। उण दिन तो थां बो टीपणो घरा घरू बणाई लियो, पण हमें मामलो जमेला को नी, हमें ठा पड़ी। आ बगदू महाराज कियो, ब्राह्मणी थने ठा है, म्हारे कने कई कई प्रकार री कई विधियां है। एड़ा कंटक चूर्ण जेड़ा कई एड़ा कंटक चूर्ण कई शास्त्र है, थने ठा उण दिन देख बे काशी आळा आया। अर महीने पहली टक्कर हुई। ले। अर देख बकरी चढ़ी झूंपड़ा रे हामी, बेल खांचीर के बोलियो जल्ड। काचरो पीचियो बकरी मुंडा में बोलियो बल्ड। बल्ड। आधो पड़ियो घड़ा में बोलियो डबक। डबक। देख मैं जणी बे तीन शास्त्र री तीन कड़ी बणा लेवी। ज्यूं भळे कोई नवी बणाई ले, ए हागी कड़ियां जे इने पूछ नी काशी आळा ने तो ओ नी बता सके। हाँ, बात आपां ने ठा। बात तो आपां ने लोग लुगाई ने ठा के भाई बकरी झोपड़ा माथे चढ़ी ने बेल खांची जल्ड बोलियो। हाँ। अब काशी आळा ने कांई ठा, बांरे बठे नी तो झोपड़ा वे। नी काचरा। ना कोई काचरे री बेलां बठे झोपड़ा माथे चढ़े, नी बाने ठा है। वाह। ए लोग लुगाई बगदू महाराज ने ब्राह्मणी बात करे। जय हो। अरे गौतम चंद जी ओ काशी आलो विष्णु दत्त ब्राह्मण टाटी कने लुक्योड़ो बात हुण लेवी है। अन होचियो रा रा रा, देख जो भाईड़ा बगदू महाराज तो हाव अंगूठो छाप है। अन हथकंड ठा ई। अरे तो हथकंड बातां ठावे। ओ हो हो। आंरो हमें शास्त्र में प्रमाण कठे मिले? मिले ही कोन। आ पूरी बात हुण और विष्णु दत्त ब्राह्मण तो पाछा आपणे को मिंदर माथे आय गया, नेचो होगो। नेचो होगो, बे गांव रा बढ़िया रसोइयां बणाई के भाई गुरुजी आया है। हाँ, हाँ, हाँ। और पूरे भारत में ही विष्णु दत्त ऊंचो ब्राह्मण है को नहीं। अब मैं बढ़िया मिंदर री चांगरियां माथे 18-18 सेर रा रुई रा गदरा बिछाया महाराज रे। वाह, मोटा मोटा। आसा अगल तकिया, बगल तकिया, खाख तकिया, एडी तकिया, गाल तकिया, पुटपड़ा तकिया महाराज रे आपणे को लगाया है। लगाया है। और तुरतुरिया, मुरमुरिया, मेवे री खिचड़ियां, फागणियां, फलगा, बेसणियां, दाल 32 बाटकी, 35 साग। साग। अब आपणे को तरह तरह रा भोजन। वाह। और तरह तरह रा पकवान महाराज रे, क्यों पूछो बातां, मन मन रे कांई कांई जीमी। जीमी। एड़ा भोजन ने एड़ा गजरा, ए काचरा आपणे को बाजोट। वाह। ए दरिया माथे गादियां बिछाई अर पांचू बाप बेटा ने जिमाया अर छोरा ही देखियो, अरे, अरे, भाईड़ा, हागे आपां आया। अन हमें हागे भाई जी। अर हागे भाई जी हाथे आया, जको देखो राजा साहब पाग बंधिया चौधरी कितो मान करियो है। कितो फर्क पड़ियो। भाई कितनी आती, आपां के भाई टाबर हां। बस। अरे बूढ़िया भाई जणा के बूढ़िया ने बाथड़े हीड़िया करे। बाथड़े हीड़े। अर बूढ़ा मायतां री ओड़ भाई लारली जनरेशन हुवे को नहीं। क्योंकि 60 बर रो वे जणे 60 बर लारली गौतम चंद जी हुणियोड़ी वे। हाँ, मर्यादा में। हाँ, 120 साल रो अनुभव हुया करे। अच्छा। हमें महाराज री बात बढ़िया सेवा करी है। हाँ। बात ही बढ़िया आपणे को आदर मान सत्कार करिया ब्रह्म देवता रा। करिया है। अब रात भर बाप बेटा चाकरी माथे बढ़िया पांच माचा डाल दिया गांव रा। वाह। अब सुबह दिन ऊगो। स्नान संभारा कर परा नित्य कर्म रेडी हुया माळा फेरन। वाह। ए बारे गांव भेळा हुया और खट बगदू महाराज तो वो लिखत रो घाल खाक में। रंगोछो पळेटन चौबटे में आय गया है। आवते ही गांव रा के, लो सा बगदू महाराज करो टक्कर। के हाँ, म्हारे करो। ऐसा है बढ़िया भेद। पहली कड़ी रे मायने बगदू महाराज पूछ्यो कि सा बतावो पुरसा पुरसी सूं। वाह। सूं रो कयो और के वो काशी आलो पंडित विष्णु दत्त काई कयो? हाँ। के पाछो फिर गुदी में दूं। वाह। बगदू महाराज बोलिया, पुरसा पुरसी सूं। सूं। जणा काशी आला विष्णु दत्त ब्राह्मण कियो के पाछो गिरण गुदी में दूं। के कीकर? हाँ। के कीकर काई, हावळ केवो। वाह। बगदू महाराज केवो तो, पण हावळ केवो। हावळ केवो। पुरसा पुरसी सूं, सीधी पुरसा पुरसी कीकर हुई? हाँ। तो के रुको। वाह। सबसे पहला झटका झटकी जूं। वाह, हाँ, हाँ। धान ने कोई हळियो करियो नी, हाँ। कोई कूटियो नी, रांधियो नी, सीधो पुरसा पुरसी सूं कठी दुनिया में देखी? नहीं देखी। तो के पहला झटकण झटकण जूं न फटकण फटकण फू। पछे वे। पछे बाद में खदबद खदबद खूं। जय हो। पछे भाई पहला तो हळियो करे, छड़े खींचड़े ने। अच्छा। और पछे हांडी में पकावे जणा वो खदबद खदबद हींजे। हींजे। महाराज कोई हळियो करियो नी, कोई कूटियो नी, कोई हींजयो नी। हाँ, हाँ। और सीधो ही को पुरसा पुरसी सूं। अधपीटी बात। हाँ, अधपीटी बात करने करो, बात करो तो लेख ऊं करो, शास्त्र ऊं करो, हाँ, पूरी करो। हाँ, दंत कथा ऊं मत। हाँ महाराज, यूं मत करो बगदू महाराज, लेणु बेबो। वाह। हाँ, पहला भाई हुया करे फटकण फटकण फूं, झटकण झटकण जूं, पछे खदबद खदबद खूं। वाह। और बाद में पुरसा पुरसी सूं। सूं, आ तो पछे आवे। पछे पुरीजे बाबजी, थाली रे मायने पहले थोड़ी पुरीजे। हाँ, इतनी उतावळो। क्या गौतम चंद जी बारे गांव रा ताळियां बजाई। हाँ, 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 विष्णु दत्त ब्राह्मण री जय हो, विष्णु दत्त ब्राह्मण री जय हो। जय हो। हमें काशी आला महाराज री जमा बोलीजण लागी, क्या बगदू महाराज हो रे बायड़ा, ओ आपण ऊपर बांधे जड़। ओहो, रूं ऊभा होया। हाँ, बगदू महाराज री रूं बैठे होया को आपण ऊपरलो उस्ताद है। गांव रा के ला महाराज, हमें बे तीन कड़ियां। हाँ, दूसरा शास्त्र काढो। शास्त्री पूछो। महाराज कियो सा जणा बतावो, जल्ड, बल्ड और डबक। डबंद, किया, किया? डबंद, तीन कड़ियां कठे री अर्थ बताओ। वाह। विष्णु दत्त ब्राह्मण कियो म्हारे बतावां। काई बात है। खट बा छोरा ने कियो, छोरा अठी आजो। वो झूपड़ा पुराण। क्या, हाँ, मिंदर मूं झूपड़ा पुराण 14 नंबर पुस्तक लेन आवो। हाँ, अरे, अरे, अरे। बेटी रा बापा लिखियोड़ी री 14 नंबर में की विष्णु दत्त ने ठा के बगदू महाराज तो अंगूठा छाप है, लिखियोड़ी बड़े नाम ही बचे को नहीं। आपां हमें अटके में जची। जची और दूजो पढ़ियोड़ो कोनी। है दूजे गांव रा पढ़ियोड़ा है कोई नहीं। है, है। खट विष्णु दत्त ब्राह्मण आपरा चारों बेटा ने कियो, बेटा, वाह। वो झूपड़ा पुराण 14 नंबर जको कोष्ठ नंबर लगोड़ा नी। बोलियो। वो झूपड़ा पुराण लावो, आ बात है झूपड़ा पुराण री। हाँ। झूपड़ा पुराण रो नाम लियो गौतम चंद जी रे बगदू महाराज रे रूं बैठा हूँ लाग। या कड़ी हंदी लागी। बायड़ा झूपड़ा पुराण। जणा तो बात री ढूके। बगदू महाराज होच्यो बात तो ढूके नेड़ी ना तो बात ही आपां झूपड़े माथे करी। करी। अर ओ बायड़ा ब्राह्मण बहुत झाड़ीकार है। हाँ, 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 हाँ। अर ओ हराई सो बात थी। हराई दे। अब मैं छोरा ने जो बात नहीं कह्योड़ा, मैं कहूँ जणा थे किताब लान झिलाई देजो। झिलाई देनी। क्यों पाछू बाप बेटे रात ना बात करियोड़ी ही। अब मैं सा खट बे छोरा पुस्तक मायनूं एक काढ ला परीन विष्णु दत्त ब्राह्मण ने झिलाई देवी है। अब झिलार कियो, देखो छोरा, चारूं अठी आवो। हाँ। अब चारूं छोरां ने कने बुलाई परा पानो उघाड़। हाँ। अर कियो देखो, ओ पहलो नंबर होळी में लिखियोड़ो एकदम झड़ है कि नी है? हाँ सा। छोरा बोलिया, हाँ पिताजी, लिखियोड़ो भाईड़ा म्हां घणो ही होदियो। वाह। पण ओ पानो म्हारे नजरां हेठूं चूक गियो है। विष्णु दत्त कियो, अगर देव झूंपड़ो पुराण देख लेता तो गबलिया खोवान आवता को नी, मने गोतो को पड़तो न बूढ़ा। है के मने बूढ़ा रे ने काशी वाणो नी पड़तो, री तो गोतो नी पड़तो। वाह। अर देखो छोरा, आ दूजे नंबर वाली रे मायने लिखियोड़ा बड़, ओ बड़ लिखियोड़ो देख लो। ओ देख ले, और यो। अर तीजे नंबर रे मायने ओ लिखियोड़ो डबंत। बल्ले। छोरा के हाँ पिताजी लिखियोड़ो। अब हुंकारा किने दिरा, आप चारूं छोरां ने ही कह्यो विष्णु दत्त रे। वाह। पूरा बारे गांव ऊबा देख। ए बारे गांव बोले, बाबूजी तीनों री लेख मिलगो के? हाँ पूत। हाँ, सब मिल गयो। भाई बगदू महाराज तो शास्त्र री बात पूछे। शास्त्र बारे बगदू महाराज बेवे कोनी। नी बेवे। है, शास्त्र री बात म्हारे कने लिखियोड़ी है। ओहो। तो जरा बाबूजी तीनां रो अरथ। बोलियो, तीनां रो अरथ भाई एड़ी बात है, एक समय रे मायने बढ़िया जमानो होयो। हाँ, हाँ। और बढ़िया चौधरी रो खेत हो। पुरानी बात। और पुरानी बात है, बढ़िया जमानो होयो, बरसात घणी हुई, काचरा री बेलां मोटी बधी। अरे बेल झूंपड़े रे बाड़ रे खने लागोड़ी ही। वाह। पण बा बधती बधती ठेठ झूंपड़े माथे जाती रेवी है। आ कड़ी की बगदू महाराज होचियो है, ए लो मामलो गड़बड़ हो। बेटो, आपां तो मन उठान की भी ना रे, तो शास्त्र में आ बात लिखियोड़ी है। काशी में लिखियोड़ी है। काशियाना रे पुराण में बात लिखियोड़ी है तो। अरे, अरे। महाराज कियो भाई मोटी बेल ही जको बा झूंपड़ा माथे छाईज गी। अर वो फिरती फिरती एक फुलड़ी बकरी आई। ओहो। महाराज कियो, अरे भाईड़ा तो लाकड़ी के गूदकी के गेजड़ी बाग बा दूजोड़ी, दूजोड़ी नी पता बे हागे बकरी फुलड़ी। बल्ले। क्या सा फुलड़ी बकरी आई है? अरे, अरे, बेल ने पकड़न खांचीर बोलियो, जा, डा, डा, डा। पूरी उखेड़ ली। कांई सा बगदू महाराज बोलो, ओई ज अरथ वे के दूजो? के हाँ सा। झूठ मत बोल। जळ रो जोर तो ही वे। पछे के पछे बकरी काचरो मुंडे हेटे देन बोलियो, बल, डल, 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 डल। कांई सा बगदू महाराज, ओई ज अरथ बणे के दूजो? के हाँ सा आगे। ओहो। पछे भाई आधो कच्चो रेगो काचरो बकरी रे मुंडे में, वाह। आधो पड़ियो नीचे पड़ियो घड़ो जके में बोलियो डबंदा। लो। कांई सा बगदू महाराज, ए ज तीनूं कड़ियां रो अरथ के दूजो? ऐसा। एन बगदू महाराज कियो सा बिल्कुल काशी वाला हच्चा है। अर आरे कने आ झोपड़ा पुराण री बात है। ऐसा। अर बिल्कुल लिखियोड़ी सही में कोई झूठी है को नी। देखियो, हमें मांस निकलती है। ए छोरा कियो पिताजी महाराज ने वो खाक में कियो टीपणो किताब आ तो म्हाने बताओ। वाह। विष्णु दत्त बोलियो, भाई देखो, बारे गांव थे ऊबा हो। हाँ, हाँ। और बगदू महाराज रे खाक में पूछो, महाराज कियो शास्त्र है? वाह। बगदू महाराज कियो कंटक चूर्ण। हाँ। विष्णु दत्त कियो कंटक चूर्ण की कोनी ने खाक में हुकोड़ो लिखत रो काढ़ देख लो, विश्वास नी वे तो। अठूं मने ठा पड़े। बढ़िया हाई बंदी पगरिया पेरियोड़ी वेर पगरखी ने कांटा माथे देवे नी, जना कांटा रो चूरो वे जावे। वाह। उने किया करे कंटक चूर्ण। कंटक चूर्ण। तो बगदू महाराज कने तो शास्त्र है कंटक चूर्ण। वाह। जको है तो हगळो काम है नी, जको इन जोर ऊं चलावे। चलावे। लिखत रे माथे हाथ राखे। अर इन माथे हाथ राखे जना कोई डरतो हामी बोले को नी। गांव रा कियो आ कदी वे? म्हारे बगदू महाराज कने शास्त्र है, कियो काढ़न देख लो। देख लो। ए गांव रा चौधरी पंच उठन खाक मूं खांचन देखे है। वाह। अंगोछियो खोलियो गौतम जी, क्या हाथ एक हुकोड़ो लिखत रो पड़ियो। लाद गो भाई। अने गांव रा कियो रा, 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 देख जो भाईड़ा खाक में तो घालड़ो पगरियो। एन के कंटक चूर्ण। ए, के म्हारे कने कंटक चूर्ण पुराण है। पुराण। शास्त्र है। एर बड़ा पति दिन भ्रम रे माई रह गया। जणा विष्णु दत्त कियो भाई, कदी आदमी ने भ्रम रे माई नी रहणो चाहिए। हाँ। और अब मैं थाने रे परो और कथा सुणाऊं। ठीक है। कई बगदू महाराज? बगदू महाराज कियो सा बिल्कुल ए काशी वाला विष्णु दत्त जी री जीत है। जीत है। और भाई म्हारी हार होगी। और मैं तो अनपढ़ आदमी हूँ, शास्त्र नेड़ो ही बियो को नहीं। हैं? के मैं तो शास्त्र नेड़ो ही नी बियो, बिल्कुल अनपढ़ हूँ, नी तो काशी गियो, ना कोई पढ़ाई करी। हाँ। मैं तो भाई रे म्हारे मन रे हिये रो हुगड़ो जो हियो काम चलाऊं। चलाऊं। ए है काशी रा ब्राह्मण और है पढ़िया लिखिया। हाँ। और आं कने शास्त्र है। ए पढ़ियो लिखिया रे चार आंख वे, पढ़ियो लिखिया ने अनपढ़ पूगे को नी। जणा गौतम चंद जी विष्णु दत्त ब्राह्मण बठे 7 दिन री भागवत पुराण पढ़ी है। और पढ़ हगळा ने ज्ञान दियो है। और बगदू महाराज हा जको उण दिन अभिमान हेठो मेल दियो है। और विष्णु दत्त ब्राह्मण रा चेला बणिया। जय हो। और आपरे पांचूं लड़का ने कियो, बेटा थे भी जावो गुरु जी रे हाथे। अच्छी पढ़ाई करो। और काशी जान अच्छी पढ़ाई करो, संसार में पढ़ाई लिखाई बिना कीं चीज है को नी, अनपढ़ आंधो ज्यूं। हाँ, आपां बेटा अनपढ़ हां, अर आपां हुणियोड़ी बात करां, सुणियोड़ी बात रो कोई पग वे को नी। और जको बात शास्त्र पुराण री वे, बा बात प्रमाणिक वे। हाँ। दुनिया में कठी पूछी तो बा हागी बात बताई। तो लेख री बात ने है जको मौखिक पुगे को नी। जणा महाराज जी आपरा पांचूं लड़का ने हाथे मेल काशी 3 बर राख पढ़ाई कराई। वाह। अर बे पढ़ाई लिखाई कर पाछा काशी आया। आया। आन बांरे गांव में बाजी भागवत, रामायण, भागवत पुराण, आहा। शिव पुराण, अर गौतम चंद जी बढ़िया बढ़िया पुराण रो ज्ञान सुणायो। सुणायो। अर बांरे गांव आपणे कूचमन होय गया है। और बांने शिक्षा रो महत्व री ठा पड़ गई कि भाई संसार में पढ़ाई बिना कईं पढ़े बिना कोई चीज नी है। हाँ। और कियो भाई बगदू महाराज तो अनपढ़ आदमी है। हाँ। और बे ठीक है, आपरे हिसाब हूं ई बे कोई बूढ़िया री हुणियोड़ी बातां जकी कहन काम चलावता हा। और विवाद करता। हाँ, और विवाद करता जणा ब्रह्मानंद जी जगत गुरु इण वास्ते बाबजी ने कोई पाछो भाई अवड़ो देता कोनी। हाँ। और कहता नी जणा बांरी बात चाल जावती। वाह। पण भाई पढ़ाई लिखाई लेख शास्त्र री जकी बात है नी। हाँ। और बा बात मुझे प्रमाणिक है, दुनिया में कठी पूछा तो हागी मिली। मिली। जणा बांने शिक्षा रो महत्व मिलियो। हाँ। और वे खुद भी पढ़ाई लिखाई कर शिक्षित बणिया। वाह। और वो काशी आलो पंडित भी कह्यो कि भाई आपणो पहलो नेम धर्म वही है हाँ। कि अच्छी पढ़ाई करोड़ी वे जणा आपां आगे जजमानां ने अच्छी शिक्षा देवां। वाह। और अच्छो ज्ञान सुणावां, आपां खुद ही पढ़ियोड़ा नी हुवां तो कांई ज्ञान देवां। जय हो। जणा आगे आगे पछे पढ़ाई री अलख जगी है। हाँ। और धीरे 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 सब एरिया धीरे धीरे पढ़ाई करता करता चमन होय गयो है। तो ऐसो बगदू महाराज रे और विष्णु दत्त ब्राह्मण ने दोनों रे संवाद हुयो। वाह। और बांने शिक्षा रो महत्व रो गौतम चंद जी पतो चाल लागो सा। तो दोस्तों, आ बात सुण परार पाछा जरूर कहजो थाने केड़ी लागी। शिक्षा हूं बड़ी संसार में कोई चीज नी है, एजुकेशन है जकी चीज है। एजुकेशन हूं बढ़कर कोई चीज नी। आदमी जो भी नौकरी लागे, चाहे एमएलए, एमपी, नेता बणे, चाहे कुछ भी बणे, तो सबरे लारे हाथ किणा होया करे के शिक्षा रा। शिक्षा पढ़ियोड़ी वे जणा आदमी संसार में नौकरी भी कर सके, नेतो भी बण सके, बिजनेस, व्यापार सब कुछ कर सके। अनपढ़ आदमी अणठोठ हुया करे, वो कोई काम रो नी हुया करे, अनपढ़ आदमी री कोई वैल्यू नी हुया करे। तो इण वास्ते ई बात ने हमेशा ध्यान में राखजो, म्हारी बात ने, और ज्यादा हूं ज्यादा शिक्षा खुद भी ग्रहण करणी और बच्चा ने भी अच्छी एजुकेशन दिराणी आज री टेम रे मायने, ताकि वे जिंदगी रे मायने कठी अड़े नी। और हमेशा अच्छी जको पढ़ियो लिखियो व्यक्ति वे, बिनो घर रो लेण देण, उठ बैठ, शिक्षा भी अलग वे, टाबरां री लेण भी अलग वे, वे कदी गलत संगत में नी पड़े, कदी गलत नशा पता नी करे। और बहू बहुवां री बींदणी भी पढ़ी लिखी वे जिण घर रे मायने, तो उण घर रो रहन सहन, सुथराई, सब चीज अलग हुया करे। तो दोस्तों, शिक्षा हूं बड़ी कोई चीज नी है, ई बात ने हमेशा ध्यान में राखजो। और ज्यादा हूं ज्यादा अच्छी अच्छी शिक्षा खुद भी प्राप्त करणी और बच्चा ने भी अच्छी अच्छी शिक्षा देणी। आप सबने बहुत बहुत धन्यवाद।